जिला मुंगेली के पेट्रोल टंकी के का हाल है संगवारी हो, मैं आप मन ला चलो दिखाता हूँ, है ना। तो ये देख, देख सका, देख, आजकल के गाड़ी मन बहुत स्पीड में रहिथे। पुलिस गाड़ी के सेखी मारत है। ये मन पूरा देख तो भाई इतना, अरे भाई साहब, हमन ला विश्वास नहीं होत रहिस हे। देख तो संगवारी हो, कतका ज्यादा सही में भीड़ है यार, मजाक नहीं कर रहा भाई। देख तो सही पेट्रोल टंकी के का हालत है भाई। महूँ अपन ट्रैक्टर ला लाहूँ भाई अभी घर जाके। अरे बाप रे, तहूँ कैसे सगा? कै घंटा हो गया तोला बता? 3-4 घंटा हो गया भाई। 3-4 घंटा में अभी तक के हवस रहिबे कि अउ फेर जाबे? अरे संझा खबर तेरे बर भैया, यहाँ खाना पीना मंगाबो। अरे दादा रे, मतलब करो भाई, गाड़ी अब खेत जोतना है तो का आएगा। अच्छा। देख सकत हव संगवारी, चल तो, चल तो, चल तो। खतरनाक तरीका से माहौल भाई, जिला मुंगेली में मैं सोचे नहीं रहा मैं अभी इसने अचानक भयानक आया भाई, देख सकत हव।